बोला बोल। 8 मार्च विशेष आजकर ई तारीख जे हर कोई याद रखे ना और कोई भुला सकबैन भी नहीं। काले कि सैकड़ों वर्ष पहले जे हमी जानीला कि नारी मन के कोनो चीज़ कर अधिकार नहीं रहे, लेकिन वो सब अधिकार कर मांग लेके 8 मार्च के ऐसे तारीख घोषित कर लेन और ई दिन ही नारी मन के वोट देवे कर और काम करे कर हर क्षेत्र में ये सब कर मांग लेके ई दिन के बैठा लेन और वही दिन से शुरू होला कि नारी भी वोट देवे के सकी और उकर जे भी अधिकार है उके लेके सकी। यही दिन कर उपलक्ष्य में आज 8 मार्च हर जगह में आज भारत कर साथ में भारत कर बारे भी पूरा international women's day आज सेलिब्रेट करते हैं हर जगह में। आज हमें देखे सुने सकीला जे आज नारी कर बिना का होवे, कोनो नहीं होए सकेल नारी कर बिना। आज हर इंसान कर सफलता कर पीछे नारी कर ही हाथ होवेल। एक नारी माँ बहन सब कुछ के आज नारी कौन सा क्षेत्र में नहीं पुगे, हर क्षेत्र में नारी कर ही एक कदम आहे। नारी कर बिना कोनो भी नहीं होवेल, लेकिन भी आज कहीं ना कहीं कौन कौन जगह ऐसा ना है जहाँ नारी के कोनो सम्मान नहीं देवे ना, फिर भी आज हर चीज़ कर मांग के लेके एखन तक नारी मन लड़त हन। और जहाँ नारी लड़े शुरू कर देवे और देवी जहाँ हुआ से कोई उकर से कोई जीते नहीं सकबाए, जहाँ नारी खड़ा हुई हुए नारी ही जीती। और यह सब के लेके आज नारी मन आज का कुछ नहीं करके देखा है, वह मन कर सम्मान लगिन, वो मन के प्यार जताए लगिन। आज कर दिन में वह मन लगिन ठहरा लहे, जहाँ आज कर दिन में हर जगह नारी के सम्मान पूर्वक प्यार देवात हैं, आज कर दिन के मनात हैं, सेलिब्रेट करात हैं। आज नारी मन लगिन जितना भी शब्द कहल जाए बहुत ही कम हुई, काले कि नारी मन नारी शब्द ही ऐसा है कि जे पूरा ब्रह्मांड कर और जितना भी हमें कहे चाहिए इन नारी छोटे सा शब्द में ही सब कुछ छिपाला है। यह लगिन कहे वाला मैंने बहुत अच्छी तरह से और सोच समझ के कही है कि एक नारी सब पर भारी, कोमल है पर कमज़ोर नहीं, शक्ति का नाम ही नारी है, सबको जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है, और वो कोई नहीं सिर्फ और सिर्फ भारत की नारी है, भारत की नारी है, भारत की नारी है।